वो निहाल दे परवानों में लिख करके भेज देती है सुल्तान के लिए, अगर तीजों के दिन 12 बजे तक नहीं आए तो मैं जल के सती हो जाऊंगी। लेकिन वो समय आज ही नजदीक आ गया और वो निहाल दे निवेदन कर रही है अपनी बांदी हूदा से कि मेरा सती होने का श्रृंगार बना दे। लेकिन उधर से वो आचार्य की लड़की मखिया बाग में आ जाती है और उसे जेवर का लालच मानते हुए वो ताना मार रही है। किस प्रकार से, क्या वो मखिया कह रही है, क्या निहाल दे कह रही है और क्या हूदा कह रही है, तीनों में झड़प हो रही है आपस में। बात उस समय की लिखी है कवि ने, कैसे भला? अरी शील सुलक्षण जो सतवंती, वे ना कह के हट्या करें। और शील सुलक्षण जो सतवंती, वे ना कह के हट्या करें। धर्म कर्म के आ बंधन में अपने सत पे डट्या करें। धर्म कर्म के आ बंधन में अपने सत पे डट्या करें। शील सुलक्षण जो सतवंती, वे ना कह के हट्या करें। धर्म कर्म के आ बंधन में अपने सत पे डट्या करें। बहुत अच्छे। कर्म के आ बंधन में अपने सत पे डट्या करें। और क्या बता दिया? ओ हूदा चपल घणी ठगनी है, तुझको नहीं जणावेगी, तुझको नहीं जणावेगी। तीजों का दिन गायब कर दे, तेरा धर्म गवावेगी, तेरा धर्म गवावेगी। और कैसे मुंह दिखलावेगी, इंसाफ अगाड़ी छज्जा करे। धर्म कर्म के आ बंधन में अपने सत पे डट्या करें। धर्म कर्म के आ बंधन में अपने सत पे डट्या करें। और देखिए, इसी गाने पे खुश होकर के मेरे परम पूजनीय दादा गुरु शिरोमणि हरकेश महाशय जी के लड़के मेरे गुरु फिरेराम महाशय जी 101 रुपए से सम्मान बढ़ा रहे हैं। और भाई तेजवीर सिंह सेतकुआ से, वो भी 101 रुपए से सम्मान बढ़ा रहे हैं। और हमारे बीच में सम्मानित, मेरे सम्मानित श्री ओमपाल गुर्जर जी, जो कि हमारे ब्लॉक प्रमुख हैं नालपुर से, वो 2100 रुपए से सम्मान बढ़ा रहे हैं। मैं चाहूंगा जोरदार तालियों से स्वागत किया जाए, जोरदार तालियों से। बहुत अच्छे। अनकहनी मत कह दीवानी, अनकहनी मत कह दीवानी। धड़ में धर इस गहने को, धड़ में धर इस गहने को। मेरे कर्म में नहीं लिखा है, सोच कर्म इस लहने को, सोच कर्म इस लहने को। पिया बना दुख देने को, सती की इज्जत बचा करे। धर्म कर्म के आ बंधन में अपने सत पे डट्या करें। और धर्म कर्म के आ बंधन में अपने सत पे डट्या करें। दूधा कहण लगी मक्खियां से, चार्ज किल्ली पे ओटा, चार्ज किल्ली पे ओटा। बांट तो चाहता खुशी उतमी, चार्ज कह मरे मोटा, चार्ज कह मरे मोटा। बार बार मत बोले री खोटा, हर के जिभ्या कटा करे। धर्म कर्म के आ बंधन में अपने सत पे डटा करे। और धर्म कर्म के आ बंधन में अपने सत पे डटा करे। बहुत अच्छे, बहुत अच्छे। क्या बात है उस्ताद जी। और देखिए, 101 रुपया हमारे मेजर साहब सुखबीर सिंह जी 101 रुपये से सम्मान बढ़ा रहे हैं, मैं बार बार धन्यवाद करता हूँ। और 101 रुपया हमारे भाई सुखबीर सिंह शेखपुरा से, मैं बार बार धन्यवाद करता हूँ। बहुत अच्छे। ओ कर लिया सबर पिया नहीं आवे, लागी चिता बनाने को, लागी चिता बनाने को। कंगन गेर दई आहुति, चाली त्याग खजाने को, चाली त्याग खजाने को। हरकेश गुरु जमाने को, नत्थू सिंह संगत डटा करे। धर्म कर्म के आ बंधन में अपने सत पे डटा करे। और धर्म कर्म के आ बंधन में अपने सत पे डटा करे। शील सुलक्षण जो सतवन की ना कहने से हत्या करे। धर्म कर्म के आ बंधन में अपने सत पे डटा करे। और धर्म कर्म के आ बंधन में अपने सत पे